ऐसन का बात हो गईल कि अनिल गुप्ता के टकला होके के पड़ गई। दोपहर के समय हम एडिटर साहब घूमते रहनी सन, तब तक अचानक से अनिल गुप्ता के फोन आवेला। अनिल गुप्ता के फोन आवते हम एडिटर साहब निकल जानी सब तुरकौली। बोर्डिंग चौक पे पहुंचले के बाद पता लगता कि अनिल गुप्ता के गाड़ी तो बा, लेकिन अनिल गुप्ता के पते नहीं। सैलून के अंदर अइला के बाद पता लगता कि इनकर छिलवाए के बाटे। सैलून में जब आइए करनी तो सोचनी हम अपनो केस कटवा ली, लेकिन केस कटावेला भीड़ इतना ज्यादा रहल कि नंबर लगावे के पड़त रहल। कुछ ही देर इंतजार कइला के बाद में दोस्त के होके लागल टाकला। इनकर टाकला होत देख के तो हम तो बहुत ज्यादा खुश रहनी। इनकर टाकला होके के ई रीजन रहल कि गर्मी से बहुत ज्यादा बाल टूटत रहल। ओने तो उ टाकला होत रहल, हेने हम आराम से डांस देखत रहनी। बाकी टाकला वाला इनकर लुक केकरा केकरा अच्छा लागत कमेंट करके जरूर बताई। अभी हम डांस देखते रहनी तब तक की हो गइले है टाकला वाला इनकर फाइनल लुक कैसन लागत कमेंट करके जरूर बताएम। बाकी टाकला भइला के बाद में हमनी के निकलत जा घरे, मिलत नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय।